ए लो जी चाय। ए दादा, जितने तीर में टूरी मन आथे, ओतने ज्यादा अउ खाटी बवाल दिखथे रे। ए लो ना, चाय ला पिया ना जी। तोर का नाम है सुंदरी? अरे मोर नाम गा, मोर नाम पदामा है, पदामा। तबे पदामा असन गोलवा गोलवा गाल हवय जी तुम्हर। इतना प्यार जताते हो, बड़ा इश्क फरमाते हो, मेरा कहना मानोगे क्या? इश्क में डार्लिंग उस जहान से, मेरे लिए आसमान से तारे तोड़ के ला दोगे क्या? आज जाड़ के मारे नींद नहीं पड़े, अउ डोकरी एक ठो चिथरा कथरी दे दिस मोला। आज के पेपर में का का लिखा है, पढ़त हँव महूँ हा। समारू टुरा ह यादव टुरी लेके भागे, अउ साहू टुरा ह यादव टुरी लेके काहे भागे? ए साले जोजवा टुरा ह यादव टुरी लेके काहे भागे? अपन से अगर लेके भागतिस नहीं, अउ बिना मतलब ओकर घर परिवार मन ला डांट बोड़ी लगी नहीं, आने जात के टुरी लेके भागिस कहिके। अब जबरदस्ती उमन ला गांव समाज परिवार मन ला खवाए नहीं पड़ही। ही ही, बढ़िया से आन के बेटी बेटा मन ला देख के हंसत रहिसे। का डोकरी, कैसे तैं खांसत हस? बरत नहीं आगी, ऊपर से कुहरात हे त खांसहूं नहीं त कैसे करहां? त कैसे नहीं बरत हे आगी हे तो? मैं का जानों डोकरा, कैसे आगी बरत नहीं तेला? कतना दिन के कहिथों गैस सिलेंडर में गैस डरवा दे कहिके। एक तो छेना बरत नहीं है, दिमाग खराब हो गए हे मोर। वाह रे, बने लकड़ी छेना मन ला जोरबे तब तो आगी बरही। फूके भर म आगी थोड़े बर जही तोर। रोड में बाहिर भाटा करके आए होबे, ओकरे सेती तोर आगी नहीं बरत होही। वाह रे डोकरा, अपने से समझ लेस मोला। ए बड़का दई, ए बड़का दई, कहाँ चोर आनो, भूख लगत हे, चाय देबे। ए छोटे टुरा ह तो सुत के उठे पाए नहीं रहय। चाय दे तो दे, मुर्रा दे कहत रहिथे। आ दे ना बड़का दई, चाय दे ना वो, जोर से भूख लगत हे, ते जल्दी चाय दे ना। का हो गे रे टुरा? ए आगी वागी बरत नहीं हे, ते आ का दिमाग खराब करत हे? मैं नहीं जानों, मोला चाय दे, जोर से भूख लगत हे। आहा, ए टुरा ठीक कर दे हे मोला। का हो गे बेटा बुंठा, का हो गे तोला? काबर इतना नान का लइका कस रोवत हस बुंठा? आ देख ना डोकरा, ए डोकरी मोर बर चाय नहीं बनात हे, जोर से भूख लगत हे। आ चाय ला जल्दी बना ना डोकरी, एती पेट मोर गुड़गुड़ावत हे। जा ना बेटा, जा ना जी, तोला पैसा दे रहेंव तेला, वही पैसा के लेके दुकानदार करा ले डबल रोटी लेके खा लेबे गा। का गो, तोर बिना बिना महाभारत चालू हो जाथे। रोज के बिना बिना रोवत रहिथे, सुते तक नहीं मिले। का गो, तो बिन मतलब के रोवत हस? देख ना भैया, बड़का दई मोर बर चाय नहीं बनात हे। भूख में मोर अतकी जोर से पेट गुड़गुड़ावत हे। जा त बे, ओ काल के बाबा पैसा दे रहिस, तेकर डबल रोटी लेके खा लेबे। अब ओला तो बाटी जितना मैं खेल के हार गेंव भैया। ओला बाटी खेले पैसा दे रहिस, धन खाए खात दे रहिस रे, हैं? एती बाटी खेल के पैसा ला हार गेंव कहत हस। अरे भकला बेटा, लइका ल उसने नहीं चमका रे। त का करे जाई? पैसा दे रहे तेला बाटी में खेल के हार के आ गे दे। मैं नहीं जानों, मोला चाय बना के देवा। मोला अतकी जोर से भूख लगत हे। अले बेटा चुप चुप। अले पैसा धर, चाय के बना के डबल रोटी लेके आ जा। हाव हाव हाव, दे बाबा। हाव हाव, दे बाबा, मैं अकेल्ला डबल रोटी लेके आहूं, अकेल्ला खाहूं, ए भैया साले नी देवंव। दाइयो, ए बड़का दाई, त कइसे मुड़ी ले चूल्हा में दता दे हवच ओ? का हो रे टुरा? मैं कह रहेंव तेन वाला रोटी बनाए हच ओ? का रोटी कहत हस रे बेटा भकला? आ, ओ रोटी ओ, ओ रोटी। आ, ओ गोलवा गोलवा रहिथे तेन रोटी ओ। आ, ओ तो वो जानबे नहीं करत हस। ओ छेना से नहीं रहिथे ओ गोलवा गोलवा, जेला हाथ में थपड़ थपड़ के बनाथे। वही वाला रोटी कहत हंव। हाँ तो टुरा, ओला छेना रोटी नहीं कहे रे, ओला डौका रोटी कहिथे। आ, ओ मैं भुला गे रहेंव ओला, मैं छेना रोटी कहत रहेंव ओला। अरे ओला छेना रोटी नहीं कहे रे बेटा, ओला नाका रोटी कहिथे। ए जी, हमर बेटा डमडम में लमगोड़वा असन बाढ़ गे हवय। एकरो ए साल शादी बर बिहाव करबो कहिथन। अरे भकला, ए साल शादी बर बिहाव करबे धन नहीं? कइसे नहीं करहूं बाबू, एती मोर उमर निकलत जावत हे। डोकरा होहूं त शादी करिहा मोर। अरे भकला, शादी करहूं कहत हस त अपन डौकी लइका संभाल डरबे? हाँ हाँ बाबू, संभाल डरहूं गा। त कामा संभालबे? अपन गोड़ हाथ में संभालहूं गा, अउ कामा संभालहूं? अरे उसला संभाले नहीं कहिथों रे, अपन डौकी लइका चला डरबे। त अब कामा चलही गा डौकी हा? साइकिल में चलही, धन बाइक में चलही, अइसन पेट्रोल में चलही गा? बता ना गा, डीजल में चलही धन पेट्रोल में तेला। अरे उसना नहीं कहत हंव रे जोजवा, अपन डौकी लइका ल कमा के पोस डरबे धन नहीं, अइसे कहत हंव। तहूं अजीब आदमी हवस गा बाबू। मैं काहे कमा के खवाहूं बाबू, मैं बिहाव करके लानहूं त मोर डौकी कमा के लानही, मोला अउ मोर लइका ल खवाही। अरे बैल बुद्धि गोबर चोता, तैं ओला शादी करके लानबे धन ओ ह तोला शादी ह अपन डौकी लइका के पेट ला पालबे। हव, हव बाबू, हव, हव। ले, ले जा गा, बने से नोना कपड़ा पहिन के आबे। निपोर के पेंट कुर्ता मन ला कब के पहिने हंव, चिटिया भुसड़िया खिक ले। इसना म कहाँ तोला डौकी मिलही, जा ने पहिन के आबे। हाँ बाबा, हाँ, अभी चेंज करके आत हंव। ये तो पहिन के आ गेंव, अब बढ़िया दिखत हंव। काला पहिन के आ गे हवस बे, खसवा कुकुर कस दिखत हस। इसना म तो तोला एको झन टूरी पसंद नइ करही। हाँ, कइसे पसंद नइ करही? हमर राजा बेटा हीरो ले कम दिखत हे का? देखते साथ ओमन हमर राजा बेटा ला हव कहि दिही। हाँ, हाँ, चल, आज दिन हो जाय, चाहे रात हो जाय, आज हमन बहू खोजिच के रहिबो। बाबू, मोर संग म मोर संगियो मन जाही है गा? काहे के उमन रही त मोला लाज नइ लगय न गा। हाँ, हाँ, भुला लेबे न त बेटा, लेकिन सुन बेटा। हाँ, का होगे बाबू? ए दे सगा देखे जाथन ना, त कुछ भी पूछही ना, त फेंक फेंक के बताबे। कबाड़ी बीने जाथन तेला ना, नौकरी में जाथन वइसे कहिबे। अउ 7000 तनखा ला ना, 50,000 तनखा बताबे। अउ ना 1 एकड़ खेत ला ना, 5 एकड़ खेत बताबे। हाँ बाबू, हाँ। त टेंशन झन ले बाबू, मैं सबो ल फेंक फेंक के बताहां। हाँ, बने इसने फेंक फेंक के बताबे, तबे तो टूरी मिलही। हाँ, हाँ, चल ले भी के टाइम होथे, टूरी देखे जाबो। अउ कहाँ हवा घर के मन हव, निकला ना। भागा तुमन ह एमे ले, अभीच्चे भीख देंव, दोबारा आ गे भीख मांगे ला। अब हमन ह भीख मंगा नोहन वो। का करे भीख मंगा हो, अभीच्चे तुमन ला भीख देंव, फिर आ गे मांगे ला। अब हमन भीख मंगा नोहन वो। त कोन हरव दाई? हमन ह बिहाव बर टूरी देखे आए हवन वो। हाँ दाई, तोर सकल ह कनिक भीख मंगा कस दिखत रिहिस, त भोरहा हो गिस गा। का बाबू, आते साथे हमर बेइज्जती करवा दिस गा। हमन ला कहत रहिस बेइज्जती झन करवाबे कहिके। चुप रे टूरा बेवकूफ, तोर जुबान जादा नइ चलत हे। अउ सुना त जी, एदे सगा आए हवय हमर टूरी ला देखे बर। अई सगा हे त उमन ला घर अंदर बुलान त हो। चला गा सगा मन ह घर अंदर बइठा। हाँ, हाँ, ले चला। त ए गुड्डू के का नाम हे गा? मोर नाम गही, मोर नाम हे पुदांशु, हे पुदांशु। ए दादा, ए कइसे ठीक कस नाम धरे हवस गा अलकरहा? ए का पादा असन पुदांशु सुदांशु रखे हवस गा? ए कोनो नाम हे गा? अबे, तैं कइसे अपन बेइज्जती करवाथस रे? तैं कइसे अपन बेइज्जती करवाथस बे? अइसना म कोनो अपन बेटो तोला नइ दिही। तो इमन तो कहिथे बे, "चल पुदांशु ओती जाबो, चल पुदांशु एती जाबो," अइसे कहिके। एला ना सगा हमन घर धर के आंसू पुदांशु, पुदांशु कहिथन। एखर असली नाम हे भकला। हाँ जी, त तैं का काम करथस गा भकला? मैं ह गा, मैं ह बिजनेस चलाथंव, बिजनेस। वाह, बढ़िया हे, बढ़िया हे। तैं कब ले बिजनेसमैन बन गेस बे? बाबू किहिस ना रे फेंक फेंक के बताबे कहिके। अबे, त तोला एकदम फेंके ल थोड़ी ना करिस बे, एकदम हाई फाई फेंकत हवस तैं तो। ले त ए टूरा के कुछु पूछही ना त छोटे छोटे फेंकहां। कइसे रे बेटा, का खुसुर फुसुर करत हव तुमन? अरे काहीं नहीं गा, काहीं नहीं। हमर संगी ना पहिली रोड में झाड़ू लगात रिहिस गा, अब झाड़ू लगात लगात बिजनेसमैन बन गे। ले का होगे बेटा, बिजनेसमैन में त कति पइसा रहिथे गा? त का चीज के बिजनेस करथस बेटा? अब मैं पान ठेला के बिजनेस करथंव गा। ले बेटा, ओमा अतिच पइसा रहिथे, बात ह जमिच जही। त लड़की वड़की ला हमन देख लेतेन कत रहन सगा। हाँ, हाँ, लेवा ना सगा, देख लेवा। हाँ, नोनी ल जादू चाय पानी ल धर के भेजबे। हाँ जी, हाँ, भेजत हंव, भेजत हंव। अब बाबू, ये चाय ला कति मढ़ाव गा? आ चाय ला मोर मुड़ी म उधल दे, चुंदी मुंदी मेछा वेछा मन मोर सब झर जाय। ए दे सगा मन आए हवय, उमन ला चाय पानी दे दे, अउ बने पाँव पर लेबे। हाँ बाबू, हाँ देथंव गा, देथंव। आ ले गा चाय। दे, दे, दे बेटी दे। ए ले जी चाय। ए दे, दे पीला चुंदी बर देखे आए हवन हो तोला। ए लेवा जी चाय। ए दादा, जितने तीर म टूरी मन आथे, ओतने जादा अउ खाटी बवाल दिखथे रे। ए लेवा ना चाय ला पिया ना जी। तोर का नाम हे सुंदरी? अरे मोर नाम गा, मोर नाम पदामा हे, पदामा। तबे पदामा असन गोलवा गोलवा गाल हवय जी तुंहर। चल जी तुमन ह, तुमन कइसे चाय नइ पियत हव जी? अब मोला शुगर के हो जाते हवय ना। त समधिन पक्का समझी का रिश्ता ला? हाँ, मोर डहर ले तो हाय समधी। लड़का मन करा पूछ लेवा, हाव हाव धनी तेला। कइसे रे बेटा भकला, तोला लड़की पसंद आइस हे? आइस बाबू, आइस, एकदम गोल मटोल पदामा असन हवय। मोर डहर ले तो बाबू हाव हे गा। तुमन ह समधिन अपन बेटी करा पूछ लेवा, हाव हाव धनी तेला। ए पदामा, एती आ तो। हाव हाव, आवत हंव बाबू। हाँ त बेटी, तोला तोर लड़का पसंद आइस हे? हाँ बाबू, हाँ, आइस हे, आइस हे। ए दे सगा, नोनी ल पसंद आगे, अब सीधा बरात लेके आबो। हाँ, हाँ, ले ठीक हे त सगा।